म्यूजिक बजा। अब जो गे पगली बुला गईले। अब जो गे पगली बुला जइबे। हमरा कनैले ठीक नहीं कैले। हमरा कनैले तू ठीक नहीं कैले। अब जो गे पगली बुला गईले। अब जो गे जान बुला गईले। अब जो गे पगली बुला गईले। अब जो गे पगली बुला जइबे। अरमान के सब हमरा तू तोड़ के गेलही गे। बीच रहिया में हमरा तू छोड़ के गेलही गे। तू छोड़ के गेलही गे। अरमान के सब हमरा तू तोड़ के गेलही गे। बीच रहिया में हमरा तू छोड़ के गेलही गे। बीच रहिया में हमरा तू छोड़ के गेलही गे। हमरा भुला के तू कोना रही पेलही। अब जो गे पगली बुला गईले। अब जो गे जान बुला गईले। अब जो गे पगली बुला गईले। अब जो गे पगली बुला जइबे। राइटर रोशन के तू अब छोड़ के गेलही गे। शर्मा राजेश के तू छोरी बर तरफ गेलही गे। छोरी बर तरफ गेलही गे। राइटर रोशन के तू अब छोड़ के गेलही गे। शर्मा राजेश के तू छोरी बर तरफ गेलही गे। भाई सुमित के हमारा तू बर तरफ गेलही गे। हमरा रुला के तू दूर चल गेलही। अब जो गे पगली बुला गईले।